एल्सा ला पहले भी मैं हंस झन पगली में भी लेना चाहत रहेंव। जी, जी। ओकर डेट के थोड़ा प्रॉब्लम आ गे रहिस हे। चल हट में लेना चाहत रहेंव तो ओकर 12वीं के एग्जाम रहिस हे। जी, जी। ये लीड रोल कोई फिल्म नहीं करे। जी। ये ओकर पहला फिल्म है एज ए हीरो। जी, जी। ओकर बावजूद ओकर जो पॉपुलैरिटी है, जो मैं देखता हूँ यहाँ शूटिंग वूटिंग में, जो भीड़ आ जाथे ओकर बर, जी। मैं खुद हैरान हो जाता हूँ भाई, ये आदमी जो आज तक एक फिल्म नहीं करे, जी। ओकर इतना जबरदस्त पॉपुलैरिटी है। जी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आप मन के चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में है एक ऐसे खास मेहमान, जेन ला आप मन हर कोई जानत हो। संगवारी हो, मैं बात करत हूँ सतीश सर के, जेन ह छत्तीसगढ़ म नहीं, भोजपुरी और बॉलीवुड तक के म अपन नाम और पहचान बनाए हे, एक अलग ही खास पहचान बनाए हे। और सर के जितना भी तारीफ करौं, उतना मोर लिए कम है, काबर कि सर के काम इतना बेहतरीन, लाजवाब रहिथे संगवारी हो। फिल्म इंडस्ट्री में हो, चाहे नॉर्मल ओखर से जब मिलना भी होथे, तब भी वो जो क्वालिटी है, वो काबिले तारीफ है। तो सर से अपन गोठ बात करबो, काबर एखर सेती बात करबो कि ओखर जो फिल्म है, वो शुरुआत हो चुके है और सर बताही कि वो फिल्म में का कुछ खास है, का कुछ नवा है और नया वैरायटी के साथ में वो फिल्म देखे बर मिलही। तो सबले पहले हमर सर, सतीश सर के स्वागत करथन हमर चैनल सीजी नरेश में। सर, बहुत बहुत स्वागत। अब आप लोग बहुत बहुत धन्यवाद। जी। और आपके जितना दर्शक हैं जी। और आपके जो चैनल है, ओकर जितना चाहने वाला है, जी। सब जन ला बहुत बहुत नमस्कार। जी। सर, का कुछ खास है ये नया फिल्म मा, जोन 17 तारीख के अभी मुहूर्त होइस हे, ओकर बारे में? हाँ, ये फिल्म के नाम है ले शुरू होगे मया के कहानी। जी। तो जैसे कि पिक्चर के टाइटल है, जी। है ना? जी। टाइटल से समझ में आ जाही कि ये लव स्टोरी है। जी, जी। ये बहुत खूबसूरत, बहुत प्यारी सी एक लव स्टोरी है, जेला हमन जी। बनावत हन। जी, जी। और ये फिल्म पूरा शूटिंग एकर चलत है कसडोल में, जी। कसडोल शिवरीनारायण में। जी, जी। और हमारा निर्माता है फिल्म के छोटेलाल साहू। जी। ओकर गांव खैरा में भी करबो पिक्चर के शूटिंग। जी। और ये फिल्म हमार अक्टूबर में कंप्लीट हो जाही। जी। पूरा अक्टूबर शूटिंग करबो, अभी सितंबर अक्टूबर पूरा जी। शूटिंग करबो। जी। फिर ये पिक्चर कंप्लीट हो जाही, फिर अगले साल एला रिलीज करबो मई के महीने में। सर, आपसे जानना चाहता हूँ, ये फिल्म में हमन हीरो नवा देखे बर मिलत हे और जो कि ओखर फैन फॉलोइंग तगड़ा है, का कुछ कहना चाहें? हाँ, ये पिक्चर के हीरो है अमलेश नागेश। जी। अमलेश नागेश, मतलब, मैं देखे रहेंव वो फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं में। जी, जी, जी। वो ओकर दोस्त के एक बहुत सुंदर कैरेक्टर रहिस हे। जी, जी। मन कुरैशी के दोस्त के कैरेक्टर रहिस हे, तब मैं देखे हूँ तो मोला बहुत अच्छा लगिस। ओकर पहले मैं, एक्चुअली सच बताऊँ तो वो फिल्म के पहले मैं अमलेश नागेश ला जानत नहीं रहेंव। जी। वो फिल्म ला देखे हूँ। जी। और तब देखे हूँ अमलेश, बहुत अच्छा लगिस। जी। फिर बाद में मैं, मोर वाइफ, जी। पत्नी बताइस कि मैं अमलेश के बहुत बड़े फैन हूँ, बोलिस। जी, जी। ओकर वीडियो वाला हाँ, तो मैं बोले, कैसे? तो बताइस हो कि एकर बहुत सारा वीडियो देखे हूँ और बहुत जबरदस्त कॉमेडी करथे हो। जी। बहुत बढ़िया कलाकार है, ऐसे बोलिस। जी। तो ऐसने बात निकल गइस। ओकर बाद मैं एक कहानी बनात रहेंव, फिल्म की कहानी। जी, जी, जी। तो कहानी में मोला जरूरत रहिस हे, एक ऐसे लड़का की कहानी है, जी। जे कहीं से हीरो नहीं दिखे। जी, एकदम। मतलब, हाँ, जैसे गांव के कोई भी लड़का रहिथे ना, आम लड़का, हमारे छत्तीसगढ़ के गांव के जो छत्तीसगढ़िया लड़का रहिथे, जी, जी। वैसे वाला दिखने वाला एक कैरेक्टर मोर दिमाग में है, जेकर पर कहानी बनाना है। जी। तो ओकर कहानी में ऐसे कैरेक्टर रहिस हे। जी। तो मैं देखे हूँ अमलेश ला, मैं जब देखे हूँ तो बहुत अच्छा लगिस, तो कॉमेडी भी मोर फिल्म में बहुत है। तो मैं सोचा अमलेश ला हीरो लेके बनाता हूँ, क्योंकि टैलेंटेड एक्टर, बहुत अच्छा एक्टर है। जी, जी, जी। तो मतलब फिर जी। सर, जैसे कि हमन आपसे इंटरव्यू भी ले रहे हैं, वो टाइम में डार्लिंग प्यार झुकता नहीं, जब फिल्म आप देख के निकले हो। उसके अलावा इसमें एक बम भी है, अमलेश नागेश। उसके जो फैन फॉलोइंग है पूरे छत्तीसगढ़ में, वो कमाल है। वो तो बम है, ऐसा टाइप के आप मन एक स्टेटमेंट दे रहे हो। और वो बम ला आज आप मन एक प्रकार से तैयार करत हो। बम है भाई, बहुत बम है। जी, जी। अब वो फैन फॉलोइंग ओकर, जैसे आप ओकर बारे में जाने हो, सब पता है। हाँ, बहुत जबरदस्त फैन फॉलोइंग है ओकर। जी। है ना, वो जबकि अभी तक कोई फिल्म नहीं करे है, जी। ये लीड रोल कोई फिल्म नहीं करे है। जी। ये ओकर पहला फिल्म है एज ए हीरो। जी, जी। ओकर बावजूद ओकर जो पॉपुलैरिटी है, जो मैं देखता हूँ यहाँ शूटिंग वूटिंग में, जो भीड़ आ जाथे ओकर बर, जी। मैं खुद हैरान हो जाता हूँ भाई, ये आदमी जो आज तक एक फिल्म नहीं करे है, जी। ओकर इतना जबरदस्त पॉपुलैरिटी है। जी। हमन कहा जाए तो अमलेश नागेश के फैन के साथ साथ ओखर सर के भी ऐसे फैन फॉलोइंग है, जेन ला छोटे से छोटे आदमी रहिथे, ओमन ला एक नया मुकाम दे बर, एक नया पहचान दे बर सर के मेहनत इतना रहिथे कि एक ब्रांड बन चुके हे सर के सानिध्य में जेन मन ह कलाकारी करथे। सर, ये फिल्म में कतेकन गीत है, ओकर बारे में बताओ। फिल्म तो काफ़ी गीत है, छः सात गीत है, गाना है। जी। और सब गाना जैसे मोर गाना मन रहिथे, वैसने बहुत खूबसूरत खूबसूरत गाना है। जी। अभी गाना मन ला मैं ही लिखे हूँ। सुनील सोनी एकर म्यूजिक डायरेक्टर है। जी। अब मैं चल हट कोनो देख ली में भी सब गाना लिखे रहे हूँ। जी, जी। और मोर दो तीन गाना में बहुत हिट होए रहिस हे। जी। मता दे टुरी मता दे भी हिट होए रहिस हे और राखे रहिबे, राखे रहिबे तो मिलियन मिलियन में पहुंच गए गाना। जी। ओकर पहले भी हंस झन पगली में मोर लगभग सब गाना हिट रहिन, मीठ मीठ लागे तो एकदम जी। टॉप पे चलत हे, अभी भी टॉप पे चलत हे। जी। जबकि ओकर वीडियो अभी तक नहीं आए। जी। ओकर बावजूद भी वो 7 करोड़ तक पहुंच गए ओकर। जी। तो ये अच्छा सर, ये फिल्म की शूटिंग अभी लगभग यही कसडोल इलाका में पूरा चल रही है? पूरा कसडोल, शिवरीनारायण और थोड़ा सा रायपुर में करबो। जी, जी। कुछ कुछ लोकेशन के कुछ कुछ लोकेशन, हाँ। जी। तो सर से हमन ह जाने हन ये फिल्म के बारे में का कुछ रहिस हे। और अच्छा, सर से अउ जानना चाहथन कि फिल्म में अउ कौन कौन से कैरेक्टर रोल में हे हमर छत्तीसगढ़ के कलाकार? हाँ, ये फिल्म में एल्सा घोष है। जी। तो एल्सा घोष ला पहले नागेश के अपोजिट में। अपोजिट में एल्सा घोष है। जी, जी। एल्सा घोष ला पब्लिक यहाँ सब देख चुके हैं। जी। पहले भी बहुत सारी फिल्म में काम कर चुके हैं, मयारू गंगा में, जी, जी। है ना, और एक अनुज के साथ भी एक फिल्म करे हैं। हाँ, हाँ, वही सॉरी लव you जान में। महूँ कुंवारा तहूँ कुंवारी में तो जबरदस्त कॉमेडी करे रहिस हे। जी, जी। बहुत टैलेंटेड आर्टिस्ट है। जी। और मोर जो कहानी है लव स्टोरी, उसमें एक मासूम सी लड़की, जी, जी। खूबसूरत मासूम सी लड़की की जरूरत रहिस हे। नटखट सी। हाँ, नटखट सी। जी। तो मोला एल्सा ओमे एकदम फिट बैठिस। जी। तो मैं एल्सा ला पहले भी मैं हंस झन पगली में भी लेना चाहत रहे। जी, जी। ओकर डेट के थोड़ा प्रॉब्लम आ गई रहिस हे। चल हट में लेना चाहते हो तो ओकर 12वीं के एग्जाम रहिस हे। जी। वही टाइम पे। जी, जी। तो बोली, "सर, 12वीं का एग्जाम है, आपका शूटिंग भी उसी टाइम पे है, मैं आपके साथ करना चाहती हूँ, लेकिन कैसे करूँ?" जी। तो ओकर बाद वो नहीं हो पाइस। ओकर बाद एल्सा के फोन आइस मोर पास। जी। बोली, "सर, मैं आपके साथ फिल्म करना चाहती हूँ, कैसे करूँ?" मैं बोला, "तेरे को दो दो बार ऑफर किया।" बोले, "सर, दोनों बार ऐसा प्रॉब्लम हो गया, लेकिन कैसे भी करके मैं आपकी अगली फिल्म करूँगी सर," बोली। जी। तो जब एक कहानी बना, तो मोला एमे एल्सा दिखाई दिस रोल में। जी। तो मैं एल्सा ला फोन करा तो बोली, "सर, अब आप जो भी डेट बोलेंगे उस डेट पे करूँ," बोली। जी। तो ये कहानी, एकर अलावा सर कैरेक्टर रोल में अउ का का, कौन कौन है, ओकर बारे में थोड़ा हम जानना चाहते हैं। एकर अलावा है सुरेश गुंडाले जी हैं। जी। वो मोर छइयां भुइयां में दादा के रोल करे रहिस हे। जी। ओकर बाद है उपासना वैष्णव है। जी। मनोज जोशी है, बहुत अच्छा रोल में मनोज जोशी है। पिछले फिल्म में इंस्पेक्टर के रोल करे रहिस हे। हाँ, वही बहुत बेहतरीन कलाकार है, बेहतरीन कलाकार है। तो वो है इस फिल्म में। जी। शीतल जी हैं। जी। और अंजलि ला देखे हो, चल हट कोनो देख ली में। पूरा धूम मचा रही वो तो धूम मचा रहिस हे फिल्म में, पूरा जबरदस्त धमाका करे रहिस हे, तालियां सीटियां सब ओकरे नाम पे बजे। जी, जी। तो अंजलि भी है फिल्म में। जी। ओकर अलावा ये फिल्म में जी। दो, जैसे अमलेश यूट्यूबर है ना, हाँ, जी, जी। वैसे दो और बहुत ही लोकप्रिय यूट्यूबर भी ये फिल्म में है। जी, जी। एक है घनश्याम मिर्जा। जी। और घनश्याम मिर्जा के तो खून में ही एक्टिंग है, कलाकारी है। जी, जी। और छत्तीसगढ़ के पहली ऐसे कॉमेडी हाँ, बहुत बढ़िया कॉमेडी वाला यूट्यूबर है वो है। ओकर जी। परिवार, पंचराम मिर्जा जी शायद ओकर चाचा। चाचा है। हाँ, जी, जी। चाचा रहिस। जी। तो ऐसे वो कलाकार भी फिल्म में काम करत हे। जी। और दूसरा यूट्यूबर एक और है, बहुत फेमस है, जी। जेकर फूफू के नाम से सब जानते हैं, हाँ। अनिल सिन्हा। अनिल सिन्हा। वो भी फिल्म में काम करत हे, बढ़िया बढ़िया कलाकार। हाँ, दोनों के बहुत अच्छा रोल है। जी, जी। तो ऐसे इतना कलाकार है। जी। बहुत सुघर जानकारी दी सर कैरेक्टर के बारे में। दर्शक मन से का कुछ अपील करना चाहत हो? ये फिल्म जब आही, आप मन तो तैयारी एकदम बहुत जोरों शोरों से चलत है, जब ये फिल्म 2023 में आही तो का कुछ करना है? बस, बस दर्शक मन ला यही है भाई जी। कि बहुत मेहनत लगथे एक फिल्म बनाए में, बहुत। जी। और मैं तो और भी बहुत मेहनत करता हूँ। जी, जी। हर तरह से, कहानी में, संगीत में, शूटिंग में, जी। है ना, अतका उम्र हो गया, लेकिन मेहनत में मोर कोई कमी नहीं आए। जी, जी। तो मेहनत करता हूँ, बहुत प्यार से फिल्म बनाता हूँ आप मन के मनोरंजन बर, और खास मैं छत्तीसगढ़िया मन के मनोरंजन के पूरा ख्याल रखता हूँ अपन फिल्म में, ताकि वो मतलब कोई कमी मत दिखे, कोई कसर नहीं छोड़ो जी, जी। उनकर मनोरंजन बर। जी। तो ऐसी एक बहुत मनोरंजक पिक्चर है, बनाए के कोशिश करत हूँ एक बारी फिर। जी। तो आप सब ला आना है और पिक्चर के मया दुलार देना है। मया दुलार देना है। जी। धन्यवाद सर। तो संगवारी हो, ये रहिस हे सतीश जैन सर, जेन हा नवा फिल्म के शुरुआत कर चुके हे और धमाल मचाए बर तैयार हे। मेहनत अभी जारी हे, रंग आप मन के सिनेमा हॉल में पहुँचे के बाद में आही, तो तैयार रहो और देखत रहो इसने नवा नवा अपडेट बर सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार। धन्यवाद।